चुप रे! साले सुरफनखा के लभर। ए! ते राक्षसी सन फंसे। वाह। हैं? काय ते राक्षस हस बे? हा, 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 करे बे। अरे पगला, मैं काबर हंसत हंव ते जानबे ना? हाँ। अरे भाई, तहूं मोर असन हंसे बर लग जाबे। या। तब जी। अइसे का सेती हंसत हस भाई? ए चैन सिंह। हाँ। तोला तो पता हे भाई। हाँ। एसो गिस ते फागुन तिहार नहीं जी। हाँ। होली बखत मोर नावा नावा बिहाव होहे। वाह, त जानत हों तो ये पिचकारी टिके हों। बड़ा होता है यार। हाँ। अब अभी होली ह नहीं आए। हाँ। अब हमर घर नहीं जी। कैसे? अवैया हे। लइका? तब जी। ना बड़े। हाँ? एसो शादी करे? हाँ। एसो च लइका अवैया हे? तब जी। बाप रे कमिया। तोला शरम नहीं लागे बेशरमी कमिया? अरे, तोरे घर में लइका होथे बे, दुनिया में नहीं होथे। वो मन तो नहीं हंसथे, हा, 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 हा। ए का खुश हस रे भाई, तोर ले डबल खुश मैं हूँ। मोर ले डबल खुश ते हस? हाँ। ए भाई, बता ना यार। बताऊं तो खुश हो जाबे। बता ना भाई। ते शादी करे हस। हाँ। और मैं? हाँ। मैं तो मोर बहिनी ला बनाए हूँ। ओए! तोर दिमाग खराब हे का रे? संसार में भाई और बहिनी के रिश्ता कतक पवित्र होथे जानथस? हाँ, जान के बनाए हूँ। अरे भाई, अपन के बहिनी ला कोनो नहीं बनाए। मैं बनाए हूँ। नहीं बनाए गा। बनाए हूँ गा। नहीं बनाए ना। टेंशन से बात करथस साले। एक घाव नहीं, हजार घाव छाती ठोक के कहूँ, मैं मोर बहिनी ला बनाए हूँ। ते हा काय उखाड़बे रे? अच्छा, एकर मतलब अब ते झगरही पर में उतरत हस। बिल्कुल। रा, रा, जात हों गाँव के कोजन सियान ला बला के लानहूँ ना, तब तोर मजा ही रे बाबू। या, त दोनों भाई के झगड़ा में अब गाँव के सियान ला बलाबे। काबर नहीं बलाहूँ, तो उल्टा पुल्टा कहत रहे बेटा। अच्छा, माने मोला डराही कहत हस। अरे सियान से डराना पड़थे रे बाबू। अरे चल बे। कोन ला बला के मैं बला के हम साले। हाँ, हाँ, जात हों, जात हों। फेर ते इच कर खड़े हो। अरे मैं खड़े हूँ। हालबे मत। मैं हालन नहीं दूँ। अरे देखा तो ना। जा, बला। कोन ला बला? कहाँ भैया, घर में हस का? काय जी? एक का नाम तो भैया। कैसे हो गए? ये देखा, तुम्हारे गांव में जतका बेरा ले आए हन ना, चैन सिंह को उल्टा पुल्टा कहथे गा। हमारे गांव में उल्टा पुल्टा? संसार में जिसने नहीं करे, तिसने करे हों कथे। अरे कौन आए? या। आप मन कोन हो? या। ये तो ये गांव के सियान हे जी। ये तो ये गांव के सियान हे बाबू। अच्छा। हाँ। त तोर बुता काम नहीं हे? वाह। सियान के काय बुता हे? काय बुता? लड़ाई झगड़ा होत रहिथे तेला समझाना, हाँ। काकरो बिगड़े रहिथे तेला बनाना, हाँ। सियानी करना, नियाव करना, ये सियान के बुता हे। अच्छा, त ते हा सियानी करे आए हा? हाँ। लेकर जल्दी जल्दी कर। कतका करथव तेला देख। हाँ, मोर बात ला पहले शांति से सुन ले। हाँ, ले सुना। अतका सुंदर आज गुरु घासीदास बाबा के जयंती मनावत हे। हाँ, त नी मनाबो जी। वाह। साथ ही साथ मड़ई भी मनावत हे। हाँ, त नी मनाने जी। अतका सुंदर कार्यक्रम लगाए। हाँ, त नी लगाने जी। ततका बीच में उल्टा पुल्टा बकत हस का भाई। बाबा, का बा उल्टा पुल्टा बकहूँ सियान? काय कहत हस? सही बात बतात हों। कैसे? मोर बहिनी ला बनाए हों। देखे गा, इसने कहथे। बहिनी ला बनाए हों कथस? हाँ। ते हा? हाँ, हाँ। एको कन शरम लागथे रे। टाइम टाइम में लागथे ना। वाह। का दिन भर शरम लागत रही? अपन बहिनी ला कोई नहीं बनाए। अपन बहिनी ला मैं बनाए हों। संसार में इसने नियमित नहीं। संसार में उसने करे छो। नहीं बनाए। बनाए हों। वाह। वाह। एकर मतलब तो हमर समाज में रहना ही नहीं रे। रात होते सियान हस। हाँ। ये बता, मोला हमर समाज में रहना ही नहीं। वाह। ए हाँ, हमर गांव में रहे कि नहीं रहा? ते बता ना, मैं हमर गांव में रहूं कि नहीं रहा? जिसने कथों, तिसने कथे। जिसने कथों, तिसने कथे भाई। वाह, वाह। अपन बहिनी कोई नहीं बनाए। अपन बहिनी मैं बनाए हों। एकदम खेखड़ा मुंह लइका यार। एकदम सेठा मुंह सियान यार। अपन बहिनी नहीं बनाए रे दादा। बनाए रे बेटा। ये साले पागल हे का? नहीं, मैं पागल नहीं हूँ। हाँ? तोर दाई के डौका पागल। तोर काकी के डौका पागल। तोर सास के डौका, तोर सास के डौका। जिसने नहीं तिसने कहाथे। अरे। हाँ, अभी कैसे? बबरी। हाँ? अच्छा, ते गांव के सियान हस, हाँ। तहाँ कोई ला उठा के पटक देबे? वाह, ते ह जिसने नहीं तिसने कहत रहे। माने मैं अल्लू खालू? या, त ते हमर काय कर लेबे रे? लाइसेंस वाला जोक करों मैं। अउ ते मोला पटके। या, ये कैसे करही? तेरी के मेरी। नानकुन ये साले बठवा। मैं बकरा ते छेरी। या। तेरी तो ले। गरवा बइला बना लो, हाँ, हाँ, कहा था। मोला नहीं सकत हे, एला पटक देथा, जिसने नहीं तिसने कह देथा, पहिली बना हो, पहिली बना हो। साले उठा पटक दूँ अभी। पटकबे गा? हाँ। जोशिया गे हे तो काबर नहीं पटकबे? वो, जोश के बात हे। तो गलती देख के तो पटक। हाँ, गलती। अरे सर बोला था। ये दादा मोर बात ला पहिली सुन ले। ले तो बता। तहाने पटकबे। हाँ। ये दे सियनहा। हाँ, हाँ। हर साल के रक्षाबंधन के दिन हाँ। सबके हाथ ला देखों बंधाए रहे राखी। वाह, त रक्षाबंधन के दिन सब बहिनी मन अपन अपन भाई ला राखी बांधथे जी। हाँ। हाँ। अउ मोला देख पारो ठंग ठंग ले। कैसे जी? मोर बहिनी नहीं हे गा। तोर बहिनी नहीं हे? कहाँ रे भैया? या। मैं जनम धरे हूँ। हाँ। तहाने साले हमर सियान कठला दिस। कैसे कहत रे? मर गे गा। या। ते जनम धरे तोर सियान मर गे? मर गे। अरे, गए गा, मर गे। तो ना सियान, हाँ। हमर बापे अच्छा मर गे, हाँ। तो हमर दाई ह अउ लइका होही। अब तोर बापे अच्छा नहीं हे, त अउ कैसे लइका होही? किते होवा सकथा। नहीं होय ना। उसने नहीं होय। तो मोर बाप में ना तो भाई आई, ना तो बहिनी गा। अरे, तोर भाई नहीं हे ना बहिनी नहीं हे? एकलौता सियान। अच्छा, एके झन जी। माँ कसम। हाँ। ते नी पतियाबे। हाँ। जब जब रक्षाबंधन तिहार आय ना, हाँ। मोर आत्मा मनमाने डबके भाई। कलपे कथे। हमर हा डबके। यो। खलबल खलबल डबके। होही भाई। रों मैं हा। हाँ, हाँ, हाँ। बहिर बैठे बैठे रों। असली। अतेक दुख। अउ भगवान ला कहों। हाँ। भगवान। हाँ। काश मोर एको झन बहिनी रहती। रहती। तो मोला फांसी टांगतीस, राखी बांधतीस। राखी बांधतीस। ऐसे कहिके रों। हाँ। ये साल नहीं रोके हूँ। कतेक दिन ले रोत रहे जी? दिमाग खराब हो गया। हाँ। अब का करे? का करे? हमर सियान के करधन ल बेचे हूँ। तोर सियान करधन पहिनथे? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। पैसा ला धर के चल दे भट्ठी। बाप रे, भट्ठी। आन ले वो दिले भी। काय के? मसाला के। ये बाप रे। साला बिन डिस्पोजल के गर, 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 गर। सब ला पी दे। ये तो टन्न हो गया मेरे। फुल। फुल नशा। अब नशा होता है, का करूं? नशा में हो का करके सुते होगे? हाँ, मैं नहीं सुतों। हाँ। वो हमर पारा में एक झन रौतइन टूरी हे। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर जहुरिया। हाँ, हाँ, हाँ। वो तो एक नंबर हे रे भैया। यो। झम में। हाँ, अब खुदा को क्या? तो वह घर में एक के झन हे। हाँ। मंझनी मंझन पेल देंव। हाँ, हाँ, हाँ। ये कैसे बोलती क्या उन्होंने घर पेल दे? हाँ, ओला सुन। हाँ। ओकर घर में पेलेंव। हाँ। अब ओला कथों, नोनी। अच्छा। तहाँ काय गा अइसे भी। हाँ। आज रक्षाबंधन के दिन हे नोनी। हाँ। ते मोर जहुरिया हस। हाँ। ते कन्हो मोला राखी बांध देते। तो मोला बहिनी मिल जाती। मोरो मन ह मान जाती। अरे, हाँ, हाँ, हाँ। अतकेच केहेंव सियान। हाँ। तहाँ तो टूरी भिड़ गे। चल, ले बांध दिस। राखी ना? हाँ। ये बंधाए थे जी। हाँ। हाँ। वो दिन ले ह मोला भाई कथे। हाँ। अब मैं ओला बहिनी कथों। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। त ना सियान, हाँ। मोर पाट में तो बहिनी नहीं रहिस। हाँ, ते तो तोर कई बार पे एकलौता। हाँ, हाँ। दूसर ला जाके, दूसर सगा ला मैं बहिनी बनाए हों, तभे तो बहिनी बनिस हे। हाँ। तब मैं बने कहात हों नहीं, मोर बहिनी बनाए हों कहिके। या। कैसे चूहा हो गए? कैसे कहे थी? अरे दादा, मोर पाट में तो मोर सगे बहिनी नहीं हे। ते तो एक झन हस। दूसर ला जाके नोनी, ये दे बहिनी, एकर राखी बांधे कहिके मैं पहली बहिनी बनाए हों। हाँ, हाँ, है नहीं? हाँ। तब वो राखी बांध के बहिनी बनिस हे। हाँ। तब मैं बनाए हों तो बनिस हे। बनिस हे ना। पहले तो कहेंव ना मोर बहिनी बनाए हों कहिके। ये। इसने वाला बहिनी बनाए हों कहे जी। तो काय मैं डौकी बनाए हों कहे जी? अरे, बहिनी बनाए हों कहे था, दूसरे समझत रहे यार। होथे, होथे। तो आप मन कैसे आए हो साले चोट्टा? सियान के इज्जत करथे रे बाबू। हाँ, वो तो बाप जी। यो, जतका ले आए हो बजावत हो। रात भर बजा ले। चल, यो। बस। वाह। बड़ा विचित्र काम थे जी। सियान ला इज्जत के साथ बात करथे रे। नाराज नहीं हो समधी। अब समधी बन गए। जोहार ले। वो समधिच बड़े। अच्छा। सुन ना, कैसे? हंसी मजाक के बात अरे बिल्कुल छोड़े। रियल बात ला केयर कर भैया। का बात हे? ते देखत हस, इसने भाईचारा कौन से देश में हे? तोर काम से मोला मतलब नहीं हे, मोर से तोला मतलब तोला नहीं हे। इसने मान सम्मान कहाँ पाबे? हाँ भाई। अरे भारत देश में जगह जगह बड़े बड़े भगवान मन हे। हाँ। कृष्ण इहें पैदा लिस, राम इहें पैदा लिस, एका इहें दुनियादारी सब इहें। हाँ। अरे दादा, हमर देश सही दूसरा देश नहीं हे। हाँ जी। जे भारत देश में पैदा लेथे ना, हाँ। ओकर नसीब, ओकर तकदीर बढ़ जा रहे। अरे बहुत बढ़िया भाई। ओकर सेती एक बात कहत हँव। का बात हे भाई? सुना थे तुम्हार। सुना ना जी। ये भारत देश महान है संगी।